जोहार सभी दोस्तों को। आज हम लोग एक स्टोरी पढ़ेंगे और इस स्टोरी का नाम है बकरी का बच्चा और बूढ़ा शेर। इसे हम लोग आज कुँड़ुख़ से जानेंगे। एड़ा ख़द्द अरा पचगी लकड़ा। ओन्टा एड़ा रहचा, अदी ही एंड़ गोटंग ख़द्द पठरू रहचा। और अबड़द तंग्यो गने रआ लगिया। एंड़ो ख़द्द संगे संगे कुद्दा नुंगा लगिया। उन्दुल तंग्यो एंड़ो पठरून बाचा, इन्ना एन डहुड़ा ओन्द्रआ परता तरा काला लगेन। यानी कि ओन्टा एड़ा रहचा और अदी गही दूगो ख़द्द रहचा। अबड़ा एंड़ो ख़द्द संगे संगे दुम रआ लगिया। उन्दुल तंग्यो बाचा, एन निमन अम्बर की परता तरा डहुड़ा ओन्द्रआ काला लगेन। नीम मड़ा नुम रअके, बहरी अमके उरखा। एन्ने पेसार एड़ा डहुड़ा बेद्दा परता तरा चला केरा। एड़ा ही टुनिया ख़द्द अजम चिलपाइट रहचा। यानी कि एड़ा गही तंग्यो बाचा कि नीम मड़ा नुम यानी कि गोयसाली नुम रअके और एन काला लगेन डहुड़ा ओन्द्रआ। तो एड़ा गही जो ख़द्द दूगो रहचा, एंड़ गो, आद बहुत चिलपाइट, बहुत ही चेंटगर रहचा। तंग्योन काला चिच्चा अरा तंग्यो ही बहरी उरखतेम अबड़द हूँ बहरी उरखा केरा। और एड़ा ख़द्द तो चिलपाइट रहचा, तो तंग्योन एरा एरा रहचा कि एका बारी एंग्है आयो कालो जे एन बोंगोन और आद हूँ उरखा केरा। असन परता हेद्दे ओन्टे पैड़ी रहचा। पैड़ी यानी कि जो नाल रआ काली, नाल गही किनारे जो कि पैड़ी रआ काली, चाहे बीचे नुम रआ काली, अन्ने अन्ने अम्मु काली, चाहे ढोढ़ा गुट्ठी हूँ रआ काली, है मला, अन्ने लेखा अदुम पैड़ी रहचा। पैड़ी कूटी कूटी हरियर खोप्पा रहचा और पैड़ी गही कूटी कूटी एन्ने हूँ हरियर हरियर घासी रआ काली। अबड़ा पठरू बोलो अतखन मोखा हेलरा, अरा डहुड़ा मोखते मोखते किय्या तरा चला केरा। पैड़ी ही किय्या चोखे पचगी लकड़ा अम्म ओना लगिया और परता हेद्दे रहचा तो लकड़ा हूँ रअना गही कमी मल रहचा तो अम्मु ओना लगिया। आद गेच्छा तिम पठरून ईरिया और लकड़ा जो रआ काली अदिन बअनर जंगल गही राजा, तो आद एरत रई का एंगा गे एसगन सिकार ख़क्खरो मोखा ओना गे, है मला एन्ने। आद लोमचोम रआ दरा तंगआ जिया नू घोखचा, इन्ना एन पठरू ख़द्दन मोखोन किम रओन। अन्तले आद पठरू हेद्दे केरा की बाचा, अना भइगना गुट्ठी एन्देर नना लगदर? लकड़ा गही कत्थन मेनर पठरू इलिचिया केरा। और पठरू तो पहली बार लकड़न ईरिया तो इलिचिया केरा अदी गही कत्थन मेनर की। इलिचका ती अबड़द एन्देर हूँ बआ पोल्ला अरा थोमथोमरा हेलरा, यानी कि इलिचिया केरा और एन्देर हूँ बआ पोल्ला और इज्जकिम रही केरा सहजेम। पठरून इलिचका एरर पचगी लकड़ा बाचा, मोखा, मोखा, एंगा हूँ ढेर उल्ला ती एन्दरा हूँ मोखा गे मल्ला ख़क्खरका, इन्ना एन निमन मोखोन दिम। पठरू एलिचनुम बाचा, अना ममू, एम गा पुरहेम सन्नी रअदन। पचगी लकड़ा बाचा, एंगा गे पठरू अजम एम्बा लग्गी। पचगी लकड़ा बआ लग्गी, नीम सन्नी रआ या एन्दराम रआ, एंगा गे हुरमी दिम अजम एम्बा लग्गी। चाहे कोहाँ पठरू रआ या छोटका पठरू रआ, चाहे एड़ा रआ, एन्ने बआ लग्गी लकड़द। पचगी लकड़ा गही कत्थन मेनर की पठरू घोखआ हेलरा। अदी ख़ोख़ा बाचा, हाँ ममू, मोखोय दिम, मुन्दा ओन्टे डंडी पाड़ा चिआ, अदी ख़ोख़ा एमन मोखके। पचगी लकड़ा बाचा, एन डंडी बलदन। पठरू बाचा, इंगियो बई लकड़ा ममुस अजम दव डंडी पाड़दस, अजगो कालोर होले आस ती डंडी मेनके। यानी कि पठरूद, जो कि पठरून मोखा बेद्दलिया पचगी लकड़द, तो पठरूद बाचा, ए लकड़ा ममुस नीन एंगन मोखके, दुयो झनरिन मोखके, लेकिन नीन ओन्टे डंडी मेन्ता चिआ, एंगन एंग्हायो बई मला, लकड़ा ममुस अजम दव दव डंडी अख़दस। एन्ने कत्थन मेनर पचगी लकड़ा अजम रिझरा, यानी कि पचगी लकड़ा एन्ने लेखा कत्थन मेंजा और एकदम बहुत रिझरा केरा, एंग्है ती इबड़ा पठरूद डंडी मेना लगी, मेना बेद्दा लगी, एन्ने बअर की। दरा खन्नन मिंखिया की अउंवारआ हेलरा, अदी ही अउंवारनन मेनर आ चोखे तरती कालू कोया अल्ला, बनिया अल्ला ही झुंड बोंगते अंड़सिया की पचगी लकड़न झेकआ हेलरा। कोया अल्ला ही झुंडन एरर पचगी लकड़ा इलिचिया की परता तरा बोंगा केरा। पंगे एरर एड़ो पठरू बोंगते बोंगते तम्है मंडा किर्रिया केरा, तम्है मंडा अंड़सिया पठरूद तंगियोन हुरमी कत्थन तिंगिया ख़ने तंगियो बरजाचा। एन्ने अलहन तिम बछरआ गे तंगियो तम्बर गही कत्थन मेन्ना मनी। मल मिनुर गे निम्है बेसे पठरू बेसे ससाय ती झेकड़ारना मनी। इसानुम नम्है एड़ा ख़द्द अरा पचगी लकड़ा गही ख़ीरी, मुंजरी और एरदत लूर बूझ यानी शिक्षा। ई ख़ीरी ती नमा गे एन्देर शिक्षा ख़क्खरी? ख़द्दारिन तंगियो तम्बर ही बरजाचका कत्थन मेन्ना चाही, मला होले पठरू बेसेम ससाय ती झेकड़ारना मनी। तो स्टोरी मुंजरा केरा और इसन मेन्ता रई, मेन्ता अरा मेंजखा, यानी कि सवाल जवाब। पहला नंबर, एड़ा तंग्है ख़द्दारिन एन्देर बाचा। दूसरा नंबर, पठरू पचगी लकड़न एन्देर बाचा। तीसरा नंबर, ई ख़ीरी ती एन्देर लूर ख़क्खरी। पहला नंबर गही उतारा मनो कालो, एड़ा तंग्है ख़द्दारिन एन्ने बाचकी रहचा का नीम एड़ोर मड़ानुम रअके और एन डहुड़ा ओन्द्रआ परता तरा काला लगेन। दूसरा नंबर, पठरू पचगी लकड़न एन्देर बाचा। तो इदी गही एन्सर मनो कालो, पठरू पचगी लकड़न ओन्टे डंडी मेन्ता बाचा। तीसरा नंबर, ई ख़ीरी ती एन्देर लूर ख़क्खरी। तीसरा नंबर गही उत्तर, ने ने बचचकर ई ख़ीरिन, अबड़र जरूर नीम निम्है घोख ती उत्तर कमेंट नू टूड़के। तो मुंजरना बेड़ा नू होरमारिन जोहार, जय धरम। और ई स्टोरी निमा गे मेना गे एकासे लग्गिया, अदिन हूँ नीम कमेंट नू जरूर टूड़के।